अपना जिला के हई रंगदार लइका रैहा बचा के ए बाबू होतई का बाबू रे अपना जिला के हई रंगदार लइका रैहा बचा के ए बाबू होतई का राइफलिया लाठी हमार पहचान बा राइफलिया लाठी हमार पहचान बा खैला के लइकन से थाना परेशान बा यूपी 58 से थाना परेशान बा जलवा बनल बा तो बनल रही बाबू। सब रंगदारन के हई हम बाप हो डरे न बोले केहू हमरे खिलाफ हो बोली छतिया उतार देनी सब रंगदारन के हई हम बाप हो डरे न बोले केहू हमरे खिलाफ हो कुल्ही बाहुबली लोग के निकलत परान बा कुल्ही बाहुबली लोग के निकलत परान बा खैला के लइकन से थाना परेशान बा यूपी 58 से थाना परेशान बा पूरा प्रशासन दबाव बा बेटा। पुलिस के गाड़ी घूमे दिन रात फेर में जानी के झूठे जंग छेड़ ले अनेर में टाइम बा बेटा सुधर जा। पुलिस के गाड़ी घूमे दिन रात फेर में जानी के झूठे जंग छेड़ ले अनेर में कृष्णा मनोज आज मारत जान बा कृष्णा मनोज आज मारत जान बा खैला के लइकन से थाना परेशान बा यूपी 58 से थाना परेशान बा घर में दरबार लगेला बाबू।